बाप रे बाप, इतना महीना में खर्चा हो जाता। ये तो बहुते खर्चीला पतो मिल गल भी हमारा। एगो काम करता इकरा के नो 2 महीना खातिर नैहर भेज देता, तो अब हमार पैसा बची। सुंदर कन्या, तारा मायके गइला बहुत दिन हो गइल बा, जाके घूम आई तू। मम्मी जी यह बात तो हम रउआ से कहे वाला रहनी है, रउआ हमरा मुंह के बात छीन लेनी। हाँ तो ठीक बा, चल जा। हाँ तो जाएम तो हमरा खर्चा बाटे। खर्चा? हाँ तो कपड़ा किने के पड़ी। कपड़ा खरीदे के का जरूरत बा? तारा पास तो इतना कपड़ा बढ़ रही बाटे। हाँ तो मम्मी जी हम अपना खातिर थोड़ी ना कहतनी। जाएम तो हमारा मम्मी के कपड़ा, पापा के कपड़ा, चाची के कपड़ा, चाचा के कपड़ा, भाई के कपड़ा, दीदी के कपड़ा, फुआ के कपड़ा लागी ना सब। आहे बोलिया, देखो ना कनिया, हम तो भुलाइए गरनिया, बगलवा में शादी बानू, तो वही में नु सब केहू के बोलौले बानी, तो फिर कभी से चल जइहा।